प्रेम से बोलो सियापति रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। प्रेम से बोलो श्री कृष्णचंद्र भगवान की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। प्रेम से बोलो सियापति रामचंद्र की, उमापति महादेव की। बोलो जय जय श्री राम। जय जय श्री राम। प्रेम से बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। तोर कोरा मा जनमों दाई वो, तोर कोरा मा जनमों दाई, इही मोर अरमान हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। मोर छत्तीसगढ़ महतारी गे, जिहाँ सुख दुख के चिन्हारी गे, सुख दुख के चिन्हारी गे। गाँवे म गोकुल मथुरा काशी, जम्मो देवता धाम हे। गाँवे म गोकुल मथुरा काशी, जम्मो देवता धाम हे। मोर छत्तीसगढ़ महतारी गे। जइसे गंगा बरोबर, नइ छलके बेईमान रे भैया, नइ छलके बेईमान। पंच पटइल नियाव करइया, मिसरे जइसन बानी रे भैया, मिसरे जइसन बानी। मोर गंवई गा, जइतू मैया, मोर गंवई गा जइतू मैया, अउ कचरू के सियानी हे, अउ कचरू के सियानी हे। गाँवे म गोकुल मथुरा काशी, जम्मो देवता धाम हे। गाँवे म गोकुल मथुरा काशी, जम्मो देवता धाम हे। मोर छत्तीसगढ़ महतारी हे। हाँ, मोर गाँव मा तरिया सुघर, बर पीपर के छइहाँ रे भैया, बर पीपर के छइहाँ। हाँसत मटकत पनकारिन सब, जोरे जोरे बइहाँ रे भैया, जोरे जोरे बइहाँ। बांटे म ठाकुर देव बिराजे, बांटे म ठाकुर देव बिराजे, घाट म शीतला माई हे, घाट म शीतला माई हे। जब पाटनपुर के पाट देवता, संभलपुर समलाई, गढ़ धमतरी के बिलाय ल सुमिरौं, डोंगरगढ़ ममलाई। रतनपुर महामाई ल सुमिरौं, धमधा के अटल कुंवारी। कौंरो नगर बर गो, मोला संग देबे माता, कौंरो नगर बर गो, मोला संग देबे दाई, कौंरो नगर बर गो, मोला संग देबे माता, कौंरो नगर बर गो, मोला संग देबे दाई, कौंरो नगर बर गो, मोला संग देबे माता, कौंरो नगर बर गो। ये मोला संग देबे दाई, कौंरो नगर बर हो। ये मोला संग देबे माता, कौंरो नगर बर हो। प्रेम से बोलो छत्तीसगढ़ महतारी की, सियापति रामचंद्र की। बोलो सियापति रामचंद्र की जय। जहाँ घंटियों की सरगम है, जहाँ घंटियों की सरगम है, वंदना की वाणी जहाँ, महानदी की लहर लहर में बसती कविता कल्याणी जहाँ, अमर सभ्यताएं सोई हुई है महानदी की इस घाटी में। मेरे पावन जन्मों का पुण्य उदय इस माटी में, कण कण आतुर हो जाता है जिनका लेने पावन नाम। अखिल विश्व के शांति प्रदायक, मेरे राजीव लोचन तुझे प्रणाम, मेरे राजीव लोचन तुझे प्रणाम, मेरे राजीव लोचन तुझे प्रणाम। रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे, रघुनाथाय नाथाय सीतापतये नमो नमः। वेदांत हमारी स्वाभिमान, शिष्टता हमारी सीता है। हर रोज हमारा रामायण, हर श्वास हमारी गीता है, हर श्वास हमारी गीता है। भारत माता के राज्य दुलौरी बेटी छत्तीसगढ़ महतारी, अउ छत्तीसगढ़ महतारी के मयारू कोरा म बसे पावन पुनीत धरा धाम, ये पावन ग्राम पचरी, विकासखंड महासमुंद, जिला महासमुंद के ये पावन मानस ग्राम, आदर्श ग्राम, जहां पल्लवित होत हे रामचरित मानस रूपी गंगा के धार, जेन गंगा के पानी ल अपन हृदय में समाहित करे बर सबरी मैया कतका दिन ले सबर करिन हे गा। अउ जे राम के चरण रूपी गंगा ला निषाद राज केवट, जेला जिंदगी में कहीं चीज के साध नी रहा दाई, तेला निषाद कथे। वो निषाद कतका दिन ले रस्ता जोहिन हे, अबकाही तबकाही। प्रेम से बोलो सियापति रामचंद्र की जय। जब तक सांसें चलेंगी, तुझको चाहूंगा राम। जब तक सांसें चलेंगी, तुझको चाहूंगा राम। मर भी गया तो भी तुम्हीं को करूंगा मैं याद। मर भी गया तो भी तुम्हीं को करूंगा मैं याद। तोला भरोसा मोर भक्त के हवय ना। तोला भरोसा मोर भक्त के हवय ना। तोला भरोसा मोर, तोला भरोसा मोर बारे। आजा, आजा ना आजा रघुराई, आजा ना आजा रघुराई। तोला भरोसा मोर भक्त के हवय ना। तोला भरोसा मोर भक्त के हवय ना। तोला भरोसा मोर, तोला भरोसा मोर बारे। आजा, आजा ना आजा रघुराई, आजा ना आजा रघुराई। सांस भले छूटय राम नात झन टूटय ना। सांस भले छूटय राम नात झन टूटय ना। तैं मत रूठबे राम जग जग रूठे ना। तोला भरोसा मोर भारे। आजा, आजा ना आजा ना घुराए। आजा ना आजा ना घुराए। तोला भरोसा मोर भगत के हवय ना। तोला भरोसा मोर भगत के हवय ना। तोला भरोसा मोर, तोला भरोसा मोर भारे। आजा, आजा ना आजा ना घुराए। आजा ना आजा ना घुराए। तोर बिन सुन्ना गाँव सुन्ना ये नगरिया हे। तोर बिन सुन्ना गाँव सुन्ना ये नगरिया हे। तोर बिना सुन्ना घर सुन्ना ये दुवरिया हे। तोला भरोसा मोर भारे। आजा, आजा ना आजा ना घुराए। आजा ना आजा ना घुराए। तोला भरोसा मोर भगत के हवय ना। तोला भरोसा मोर भगत के हवय ना। तोला भरोसा मोर, तोला भरोसा मोर भारे। आजा, आजा ना आजा ना घुराए। आजा ना आजा ना घुराए हो। आजा ना आजा ना घुराए। आजा ना आजा ना घुराए। आजा ना आजा ना घुराए। प्रेम से बोलो सियापति रामचंद्र की जय। बोलो सियापति रामचंद्र की जय। सत्संग के अमरैया म हरि चर्चा के पुरवैया लेवत बइठे मानस के रसिक संत समाज, पूज्यपाद संत शिरोमणि बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज किहिस का, गई समीप महेश तब हँसि पूछी कुसलात। गई समीप महेश तब हँसि पूछी कुसलात। वास्तव में सती गे तो गे कहाँ रहिस दाई? आज बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज बताइन हमला का कि सती भगवान राम के परीक्षा ले बर गे रिहिन किहिन वो। निवेदन हे दाई मन से, आवत जावत ते मन ला देखना नी। अतक दुरिहा ले आहन त हमन ला नी देखबो। निवेदन आप सबसे हे। अइसने सती घलो ना अंते डहान ला देखत रहिस। आओ। सिंधु ला बिंदु समझ गे दाई। धधकत हे जिवरा मा ये आगी, बुताय बर पानी कहाँ पाहौं ना। अउ फाट जातिस बैरी मन के छाती, दानव बर काली कहाँ पाहौं ना। अरे नोई के गर माला होतिस, बेटी के रखवाला होतिस, फाट जातिस बैरी मन के छाती, दानव बर काली कहाँ पहुना। अब देखो समाज, सती के हृदय धधकत रहय। काबर? बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज कहिस कि आज भगवान राम के परीक्षा ले बर गे हे कहिन गा। शिष्य ह गुरु के परीक्षा ले डरही वो? नी सके दाई। गुरु गुरु ए, शिष्य शिष्य ए। आज देखो, भगवान राम एक अइसन गुरु ए, जेन सत्य के रस्ता के संघरा म हमर तोर जिंदगी के तमाम बात ला निरूपित करत रामचरित्र मानस म परिणीत करे हे संत समाज। त्याग दी सब ख्वाहिशें निष्काम होने के लिए, और मेरे राम ने खोया बहुत श्री राम होने के लिए। बार बार चेताए बताए के बाद घलो सती के मति भ्रमित अउ चकित हो गे। भगवान राम ला समझ नहीं पाइन। वास्तव में संत समाज, राम तो वो हरे का, उमा राम गुण गूढ़ पंडित मुनि पावही बिरती, अउ पावही मोह विमूढ़ जे हरि विमुख ना धर्म रीति। जेन मनखे धर्म ले विपरीत हो जाथे, वो राम के नहीं हो सके दाई। अउ जेन जिंदगी में राम के नहीं हो सकिस, वो कोनो काम के नहीं हो सकिस। नवा रायपुर के बात हे, वो रामायण में गे रहन, कभू रामायण में नहीं बैठे ते हा मंच के बाही में बैठ गे रहा झुमका बजा। अचानक हार्ट अटैक आ गे। हमन कहेन, "गंगाराम, तोर बाबू कैसे पसीना पसीना हो गे गा अइसे?" वाह, ओकर बीपी गोली बाढ़ गे गा, ओकर गोली ल खात बीपी बाढ़ गे, तइसे लागथे। अरे, उई उई करत गाड़ी आइस, बुई बुई करत लेग गे। हमन फोन घुमाए, अब पता कर तो गा तोर बाबू कतक पान हे अइसे। पता चलिस गंगाराम के बाबू मंचे में खतम हो गे रहा, पोस्टमार्टम में पता चलिस। जेन जिंदगी भर राम के नाम नी ले दाई, मरती पहर म घलो राम के छाया पा के मानो तर जथे, मानो अइसे लागथे का। बर पीपर कस ये छइहां मोला बना दे तेरा। ये कोनो बइठ के मोर छांव म जुड़ा लेतिस ना। तोहू मन राम नाम के छाया बना हो दाई। अउ अंधरा के आँखी, लंगड़ा के बैसाखी, अउ मोला बना लेते पंछी कस पाखी। तरिया नदिया झोरिया कस पानी मोला बना दे तेरा। ये कोनो पी के अपन प्यास ला बुझा लेतिस ना। आज भगवान के परीक्षा ले बर जात हे सती हा। अउ जब आइस ना, त शंकर भगवान पूछिस सती ले, सती ह ना दक्ष के बेटी ए दाई, प्रसूति के बेटी ए। जेकर में दक्षता रथे, वही दक्ष हे। अउ अइसन दक्षता रहने वाला व्यक्तित्व के बेटी आय सती हा। हाँ। तो मायने तो रखही संत समाज, ओकर प्रश्न चिन्ह एक दृष्टिकोण ले जायज हे। काबर ओकर एके प्रश्न रहिस कि प्रभु, ते जेला सच्चिदानंद कहाथस, वो सत्य है ही नहीं। काबर? वो तो झूठ के पीछे भागत हे ना। जेला ते चित कहाथस, चैतन्य हे कहाथस, वो तो जड़त्व ल पूछत हे कि पेड़ पौधा ल पूछत, जे गोठिया नहीं सके तेकर मन संग गोठियावत हे, वो राम कैसे हो सकथे अइसे? अउ भगवान रहते हुए भी दिन रात रोवत हे सीता के संयोग में, वो कैसे सच्चिदानंद हो सकथे प्रभु? ते तो झूठ के प्रणाम करत हस। यही प्रश्न रहिस दाई सती के। आज देखो संत समाज, लीन्ही परीक्षा कवन विधि, कहु सत्य सब बात। अउ शंकर भगवान भूतनाथ हे भैया, वो तो सब चीज ला जानने वाला हे। किहिस, कैसे ढंग ले परीक्षा ले हस, सत्य सत्य बता सती, अइसे किहिस। आज देखो सब समाज, तेकर बाद भी सती ना, सती समुझी रघुबीर प्रभाव, भय बस शिव सन कीन्ह दुराव। अउ कछु न परीक्षा लीन्हि गोसाई, कीन्ही प्रणाम तुम्हार ही नाई। किहिस मैं प्रणाम करे हंव प्रभु, मैं काला परीक्षा लूहूं करे। सती भगवान राम के करम ला नहीं समझ सकिस। आओ, सीता मैया बीच में रथे, राम आगू मा, सीता मैया बीच मा अउ पाछू मा लखन लाल जी महाराज। लेकिन देखिन कि आगू म खड़े हे सीता ह। वास्तव संत समाज सीखे के रामचरित मानस ले कि पति अउ पत्नी के बीच म प्रेम संबंध कइसन रहना चाही दाई, कोनो बात के क्रियान्वयन कइसन होना चाही। हमर डोकरा बबा रहा, वहू रामायण के व्याख्या करे, अउ हमर महतारी घलो रामायण के व्याख्या करथे दाई, अउ ओकर आशीर्वाद ले हमू मन छत्तीसगढ़ के तमाम मंच में, जहाँ हिंदी अउ छत्तीसगढ़ी बोली समझे बोले जाथे, तमाम मंच में ता उम्र के युवान साथी ला संप्रेषित करत रामचरित मानस की ओर अग्रेषित करे के उदिम लेके तमाम मंच म किंजरथन। ये संस्कार के बीज वपन होना चाहिए कि प्रौढ़ता के विचारों का स्तंभ होना चाहिए, युवावस्था में प्रवीणता प्रारंभ होनी चाहिए। वास्तव में संत समाज, बुढ़वा के होश के संघरा में युवा के जोश के आवश्यकता पड़थे, तभे त नाचा वाला मन गा, बुढ़वा के देखेव रामा, डोकरा के देखेव मैं सियानी गा नोहर भये। बुढ़वा के देखेव मैं सियानी ना, डोकरा के देखेव मैं सियानी। ओ डोकरा के लौठी भरे टेड़गा रथे साहब, लेकिन ओकर सोच अतका दूरिहा तक जाथे। हमन जिहां सोचना बंद करथन, उहां हमर सियानन मन सोचना प्रारंभ करथे संत समाज। आज देखो, गुरु के परीक्षा एक शिष्य ले बर चलत हे, सती मैया भगवान राम के परीक्षा ले बर जात हे। अउ भगवान राम के परीक्षा लेके आ गे। भगवान राम पूछिस कि माता, प्रभु कहाँ हे, शंकर भगवान कहाँ हे? वास्तव में संत समाज, आज देखो, अज्ञानता जन्य मोह ह ना, संशय ला, भ्रम ला, तमाम विकार ला पैदा कर देथे गा। जइसे जिंदगी में तोला बुखार लगे हे, अब वो बुखार के इलाज नहीं होही ना, तहन तोला खांसी आही, वो खांसी ह टाइफाइड में बदल जही, मलेरिया में बदल जही, सुई लगही, एरी होही, बेरी होही, घेरी बेरी होही, कई अनेकों प्रकार ले एक ठन जिनिस के कोनो निदान नहीं हो सके ना, तो कई प्रश्न खड़ा कर देथे कि संत समाज। आवो, प्रस्तुत भाव ल जाने अउ जांचे के प्रयास करबो। सती पुनः आज एक अइसन झूठ बोलत भगवान के सामने में। आवो, वो धनी ला खोजत खोजत, राम के रामत्व ला खोजत राम भगवान खुद निकले हे वनवास काटे बर। आवो, वो पावन भाव ये गीत श्रृंखला के माध्यम से आप सबके बीच। बोलो सियापति रामचंद्र की जय। भरत प्रिया रामचंद्र शंकर हरि ओम। बिन पानी के तरिया अबिरथा। अबिरथा हे गोलू भैया, अबिरथा हे। बिन रुखवा के छाँव। बिना तुलसी के चौरा अबिरथा। बिन मुखिया के गाँव। बिना करम के धर्म अबिरथा। बिना भजन के भाव। बिना भक्ति के मिले न मुक्ति। भज ले रे श्री राम। धन बिन जग लागे सुन्ना रे, नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी। धन बिन जग लागे सुन्ना रे, नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी। धन बिन जग लागे सुन्ना रे, नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी। घर बन बैरी लागे, गली गाँव कुलुप लागे, अन्न पानी जागर भइगे, बोली रात जुल्म लागे। हो, घर बन बैरी लागे, गली गाँव कुलुप लागे, अन्न पानी जागर भइगे, बोली रात जुल्म लागे। तन मन मा लागत हावय घुन्ना रे, नइ बाँचे चोला, धधकत हे छतिया मा आगी। धन बिन जग लागे सुन्ना रे, नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी। माटी के मोल काबर सोलहो श्रृंगार लागे, चढ़ती जुवानी मोरो अंगरा के आस लागे। हो, माटी के मोल काबर सोलहो श्रृंगार लागे, चढ़ती जुवानी मोरो अंगरा के आस लागे। पीरा होवय छिन छिन नावा जुन्ना रे, नइ बाँचे चोला, धधकत हे छतिया मा आगी। धन बिन जग लागे सुन्ना रे, नइ भावे मोला सोना चांदी महल अटारी, सोना चांदी महल अटारी, सोना चांदी महल अटारी, सोना चांदी महल अटारी, सोना चांदी महल अटारी। प्रेम से बोलो सियापति रामचंद्र की जय। सत्संग के अमरैया म हरि चर्चा के पुरवैया लेवत बइठे मानस के रसिक संत समाज, सती के व्याख्या शंकर भगवान के व्याख्या से परे हे साहब। दोनों झन के व्याख्या अलग-अलग हे। सती किहिस कि वो तो झूठ के पीछे भागत हे, माया के पीछे भागत हे, लेकिन शंकर भगवान के व्याख्या रिहिस साहब कि कोनो जतन नइ करे रिहिस आज तक माया के पीछे भाग के, वोला चुनौती दे के, वोला सही सदगति तक पहुंचाए के, लेकिन राम भगवान ये जतन करिन हे कि जिंदगी में माया के पीछे भाग के वो माया ला जता डर, बता डर कि वास्तव में मोहग्रसित मनखे के विनाश कइसे होथे अउ राम के चरण ला पाके तरथे कइसे। मारीच ह तरगे दाई, भगवान के हाथ ले जेकर अंत्योदय होइस, अउ परम धाम सुर धाम ला पागे कका। आज देखव संत समाज, सती के व्याख्या रहिस, जड़त्व के प्रणाम करत हस, जेमा जीवे नइ हे तेकर पांव परत हस, ओकरे मनसे मन सन गोठियावत हे, हे कइसन बात हे, ये समझ नइ आइस। लेकिन देखव संत समाज, बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज किहिस कि जड़त्व ले चैतन्य के विकास होथे दाई, जइसे पथरा जेन गौतम ऋषि के नारी अहिल्या नारी ले पथरा बन गे रिहिस, लेकिन भगवान के चरण ला पाके वो चैतन्य हो गे। पुनः चैतन्य ले जड़त्व, जड़त्व ले चैतन्य के विकास के पराक्रम ला समझाना चाहिन संत समाज। प्रस्तुत भाव में बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज किहिस का, ब्रह्म जो व्यापक बिरज अज, अकल अनीह अबेद, सो कि देह धरि होई नर, जेहि ना जानत बेद। ब्रह्म तो व्यापक हे साहब। आज देखो, ये संसार के मालिक हा जोगी बन के, जटाधारी बन के जनमानस के उत्थान करे बर निकले हे। कोनो किहिस कैकेयी ला गारी देत कहाय, बीच नदिया म मैं तो उदासी हवंव, ये नदिया बहती रही, मैं पियासी हवंव। होत बिहनिया राम राजा बनही कि कहत रहेन, ये आंखी तरसत रहिस वो राम ला राजा बनत देखे बर, लेकिन मानो अइसे होगे, नदिया के पार में खड़े मनखे कहाय, मोला बड़ प्यास लागत हे, ये बात समझ में आथे दाई? नी आय वो। बीच नदिया म मैं तो प्यासी हवंव, ये नदिया बहती रही, मैं उदासी हवंव। वास्तव में संत समाज, आज देखो, अयोध्या के घटना पराक्रम विदित कर दिस कि भगवान के मर्जी बिना राम के भी भगवान हे अउ शंकर के भी भगवान हे भैया। मानो एक अइसन नीति ला, एक अइसन धर्म अउ कर्म के बात ला हमला तोला बताइस भैया। तेकरे सेतन कैकेयी ला कोनो नंदिता के रूप में देखिन अउ कोनो वंदिता के रूप में देखिस। कवि घलो हरों भैया, तो एक ठो लिखे रहेंव मैं कि ये कैसा चित्र है और कैसा चित्रकारी है, ये भरत की नहीं राम की महतारी है, ये भरत की नहीं राम की महतारी है, ये भरत की नहीं राम की महतारी है। जेन अपजस के पिटारी ला अपन मुड़ी ऊपर अइसन बांधिस, जेन 14 साल होय के बाद ही वो अपजस के पिटारी रूपी पागा ला खोलिन हे भैया, एकर ले बड़े त्यागी कोन हो सकथे? कलंक की डंक की चुभन को मैं सहती गई और माता से कुमाता बनी, लहू सी बहती गई। जेकर नाम हे कैकई, जेन कई हो गे रिहिस राम के वनवास काल म दाई। वास्तव में राम सत्ता प्रारंभ होय हे तो होय कहाँ ले भैया, उही जगह ले प्रारंभ होय हे। जब राम के गुणगान करत सब झन राम ला गुहार लगाय कि राम जनार्दन के उत्थान करे बर निकले हे, अउ अयोध्या वासी मन राम सत्ता के उद्घाटन कर दिस भैया। चरण मनावा हो रामा, चरण मनावा हो राम, अवध के राजा भैया, तोला मैं मनावा हो राम। राम राम सीताराम। सीताराम सियावर राम। अउ एक समय के बात हे कहूँ से राम, चक्रवर्ती सम्राट राजा दशरथ जेकर घर म चौथा पनमा संतान हे, कहूँ भैया जेकर बड़े बेटा 14 साल के बनवास निकलत हे कहूँ से राम। सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। अउ जनम देवैया हो भैया, दाई ददा ल बंदव हो राम, ज्ञान देवैया भैया, गोरू मैया लागा हो राम, चरण मनावा हो रामा, चरण मनावा हो राम, अवध के राजा भैया, तोला मैं मनावा हो राम। बड़े सभा में आके बजरंग राम सिया राम, बड़े सभा में आके बजरंग राख लाज हमार हो राम, चरण मनावा हो रामा, चरण मनावा हो राम, अवध के राजा भैया, तोला मैं मनावा हो राम, अवध के राजा भैया, तोला मैं मनावा हो राम। आज बड़ा धन्यता के बात, बड़ा आनंद के बात कि आज शंकर भगवान सती ला धर्म अउ नीति के बात के शिक्षा देथे कहूँ सिया राम, सीताराम सियावर। सीताराम सियावर। अउ कहा हे का? अहिरा सही काया भाई रे, बिरथा गमाए हो रमैया रमा। अउ पाके मानुष तन बंदे, ये माया मा भुलाए हो रमैया रमा। अउ भरे सभा में आके बजरंग राम सिया राम, भरे सभा में आके बजरंग राख लाज हमार हो राम, चरण मनावा हो रामा, चरण मनावा हो राम, अवध के राजा भैया, तोला मैं मनावा हो राम, अवध के राजा भैया, तोला मैं मनावा हो राम। सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। वास्तव में संत समाज, राम के संग्रह में अइसन अइसन घटना पराक्रम घटे ना, जेकर ले राम सत्ता के ओजस्विता अउ बाढ़ जाए, अइसे कहिस। आज देखो संत समाज, बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिन का, जो तुम कहा सो मृषा न होई, मोरे मन प्रतीति अति सोई। अउ तब शंकर देखहु धरि ध्याना, सती जो किन्ह चरित सब जाना। अब आज देखो संत समाज, सती मैया भगवान शंकर के आगू म झूठ बोलत हे। जेन सब में समाय हे, मुझ में राम, तुझ में राम, सब में राम समाया है। जब जरूरत पड़िस भगवान ला ना, तो खंभा असन ले भगवान उत्पन्न होगे साहब। आज देखो संत समाज, वो शंकर भगवान, जे सब कुछ जानने वाला हे, सब ला जांचने वाला हे, सब ला परखने वाला हे, तिही ला बारी मारत हे सती हा। मोरे मन प्रतीति अति सोई, तब शंकर देखो धरि ध्याना, सती जो किन्ह चरित सब जाना। एके ठन ध्यान धरे ले सती के चरित्र के दृश्यांकन होगे, पिक्चराइज होगे। इसे, हाँ, पिक्चर बन गे मन में, कइसन कइसन कृत्य करे हे। शंकर भगवान सती ल कथे, जेन ल मैं दाई के रूप में पूजत हों, जेन ल मैं माता जानत हों, ते मोर माता बन गे, ओला पत्नी के रूप में स्वीकारों तो स्वीकारों कइसे, किहिन संत समाज। अउ माँ तो माँ होथे भैया। माँ की दुआ कभी खाली नहीं जाती, माँ की बद्दुआ कभी टाली नहीं जाती। पाल लेती है एक साथ चार बेटों को, लेकिन उफ, तेरी किस्मतें, उन्हीं चार बेटों से एक माँ पाली नहीं जाती, उन्हीं चार बेटों से एक माँ पाली नहीं जाती, उन्हीं चार बेटों से एक माँ पाली नहीं जाती। तब जाके पचरी में अइसन बृहद आयोजन करे के अवसर पड़थे संत समाज। मोरो घर मोर माँ अउ मैं बस घर में रथन गा, बाकी पिताजी पुलिस वाला हे तो रायपुर में रथे। तब जब घर जाथों ना, मोर घर के दरवाजा ला खटखटाथों, "माँ, माँ," दरवाजा ला खोले रथे माँ, अइसे कि एक एक घांव दरवाजा ला खोलथे साहब। मोला अइसे लगथे, मोर माँ हा दरवाजा कर सुते रथे का, अइसे लगथे गा। अउ जब मोर माँ के चेहरा ला देखथों ना, तो चाहे मैं पिथौरा झलप ले रामायण पढ़ के जाय रहंव, वो माँ के चेहरा ला देखे के बाद अइसे लागथे कि चाहे 400-500 किलोमीटर के थकान, अउ माँ के चेहरा ला देख के, "बेटा, खाना खाएस लाल?" अइसे कथे ना, ततके में समाप्त हो जथे संत समाज। ये माँ होथे भइया, जेन लिखबे तो बहुत छोटे हे, लेकिन जेकर विस्तार ये संसार म हे भइया, वो माँ होथे। जब महतारी फोन लगाथे ना, त का कथे, "बेटा, कहाँ हस रे? रात के 12 बज गे बेटा, 33 नंबर रोड में अब्बड़ गाड़ी मोटर चलथे रे, रात कन चरपहिया वाहन वाला मन ह, बड़े-बड़े डंफर वाला मन अप्पर डिपर के लट्टू ल बारे नहीं बेटा, उही डाहन कोनो सराय में, मंदिर देवाला में रुक जबे बेटा, झन आबे लाल," अइसे कथे गा। ये माँ मन फोन लगाथे ता, अउ उही कोनो पत्नी फोन लगाथे ना, त का कथे, "कहाँ हो जी?" "नहीं अनिता, नहीं आ सकों," अइसे कही नहीं, "क्या बोल रहे हो?" आ, भले 1 बज जाए, 2 बज जाए, 3 बज जाए, काबर एक माँ जानथे भइया, ओकर बेटा कोनो ना करे बीत गे ना, तो पचरी के सर्व समाज ला सकेल डर, तभो ले वो महतारी ला दूसरा बेटा नी मिल सके भइया, वो महतारी ला दूसरा बेटा नी मिल सके। वो माँ जइसे चातक पक्षी देखत रथे, कतका बेर अमृत के बूंद स्वाति नक्षत्र में चुहही अउ मोर मुंह में पड़ही अउ मोर तृप्ति बुझा जाही। लेकिन ना जाने वो दिन कभू आही, जब वो लइका आथे त अपन दाई डहर ल लहुट के नी देखे, अउ दाई कहीं गोठियाय कस करथे त का कथे, "तोर भाखा नी समझात वो, तोर भाखा नी समझात," कहि देथे गा। वो माँ रोती है, तड़पती है, बिलखती है, कथे, "तोरो भाखा मोला एक दिन नी समझात रहिस बेटा, तभो ल समझ जाओं, मोर लइका ला दूध के जरूरत हे। मोर थन से दूध अपने आप बहे ल धर ले बेटा। 120 रुपया रोजी में बड़े दाऊ घर कमाय ल जाय रहंव, 1:30-2 बजे ना, तन मोर पोलखर फीज जाय बेटा, तोर सुरता म ला, मोर पोलखर फीज जाय बेटा," अइसे। वो माँ होथे साहब। माँ के सीमांकन, नामांकन कोनो नी कर सकन भाई साहब। तोर भाखा नी समझात हे कहि देथे गा। वास्तव में समाज, वो माँ होथे जेन अपन हाथ ला जरो देथे, मोर लइका के रोटी गोल बनना चाहिए अइसे। वो माँ होथे जेन अपन भले परिश्रम कर करके लोग लइका ला अतका पढ़ाथे भइया, अउ वो लइका जब सज्ञान होथे ना, त अपन दाई ददा ल बंटवारा दे देथे। बंटवारा संपत्ति तो दे सकती है साहब, लेकिन सुख कभू नहीं दे सके, सुख कभू नहीं दे सके, सुख कभू नहीं दे सके दाई। कोनो ला तैं छोलिया बनाए, कोनो ला धनवान। तोहेला मैं जानेंव दाई, मोर पथरा के भगवान। तोहेला मैं जानेंव मैया, मोर पथरा के भगवान। वास्तव में संत समाज, माँ के विस्तार अद्वितीय हे। आज शंकर भगवान सती ला किहिस, ते तो माँ के स्वरूप हो गेस, ते माँ बन गेस। जेकर जेकर समाज म दाई ददा जीवित हे ना दाई, वो बहुत सौभाग्यशाली हो साहब। अइसन अइसन मनखे देखेन जेन तरसथे दाई अउ बाबू कहे बर। आप बहुत सौभाग्यशाली हो कि आपके माता पिता इस संसार में है। जेन छतरी के बतौर मुड़ी म दिन रात अड़े हे भइया, वो दाई अउ ददा होथे संत समाज। आज देखो संत समाज, किहिस कि फली फूली टहनियाँ, फली फूली टहनियाँ जड़ों के तरफ मुड़ी रहती है। ये बेटियां कहीं भी रहे, माँ बाप से जुड़ी रहती है। बेटों के साथ माँ बाप चलते हैं, उनको आभास होता है। और सात समुंदर पार शिकागो में माँ हो और बेटी पचरी बस्ती में खांस दे, तो उस माँ को एहसास होता है, उस माँ को एहसास होता है, उस माँ को एहसास होता है। वो माँ होथे साहब। आवव, वो माँ बर एक गीत आप सबके बीच समर्पित करत। बोलो सियापति रामचंद्र की जय। कइसे छोटा हो दाई वो, दो बूंद लहू के तोर लागला। दो बूंद लहू के तोर लागला। माया के बंधन मा बांधे तैं मोला, चरण मा रखे ये अभागा ला। चरण मा रखे ये अभागा ला। दो बूंद लहू के तोर लागला, दो बूंद लहू के तोर लागला। तोरे सेवा मा दाई दिन बीत जाथे वो, तोर भक्ति मा माता रात पहाथे वो। कब महीना साल बुलाए वो, दो बूंद लहू के तोर लागला, दो बूंद लहू के तोर लागला, दो बूंद लहू के तोर लागला, दो बूंद लहू के तोर लागला। दो बूंद लहू के तोर लागला, दो बूंद लहू के तोर लागला। प्रेम से बोला सियापति रामचंद्र की। बोलो सियापति रामचंद्र की जय। सत्संग के अमरैया मा हरि चर्चा के पुरवैया लेवत बइठे मानस के रसिक संत समाज, आज पूज्यपाद बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज की बहुरी राम माया ही सिरनामा, प्रेरी सती जेहि जूठ कहावा। तब किहिस भैया का, हरि इच्छा भवी बलवाना, हृदय विचारत शंभु सुजाना। आज देखो संत समाज, भगवान के इच्छा प्रबल हे भैया। भगवान के इच्छा ना प्रबल हे, तेकरे सेतन कहे घलो हे। सुनहु भरत भावी प्रबल, बिलखि कहेउ मुनिनाथ। अउ हानि लाभ जीवनु मरनु, जस अपजस विधि हाथ। वास्तव में सब समाज, ये सब भगवान के हाथ लिखा हे। हानि लाभ जीवन मरण जस अपजस विधि हाथ। हस देखो संत समाज, बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज के युक्ति। भगवान राम आकाश हरे और सती के मोह धुआं हरे कहिस। अंधकार रूपी धुआं, अज्ञानता रूपी धुआं, जेन आकाश ला छाहूं कही ना, तो वो धुआं नी छा सके गा। आज देखो संत समाज, राम तो अथाह सागर हे, चांटी कतको कहय कि ये समुद्र ल थाह कर सकहूं, लाख जतन करे के बाद वो चरणन के तें सीमांकन नहीं कर सकस। सागरों की गहरी से गहराई है राम गाथा, गोता लगाते थक गए, कोई पार नहीं पाता। थाह लगाते शेष थके, थक गए वेद पुराण, और गाते गाते सब थके, प्रभु नाम गुणगान, प्रभु नाम गुणगान, प्रभु नाम गुणगान। वो राम के नाम व्यापक हे भैया। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज कहिस, व्यापकता के परिमार्जन करत बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज के पावन भाव, हरि इच्छा भावी बलवान। भावी प्रबल हे, जे निश्चित हे, जे होना तय ही हे, तेला भावी कहे जाथे दाई। कोनो बखत के बढ़िया पुनीत कर्म करे होहू ये पचरी वासी मन हा, कि आज आपके लिए भी कोनो दिन के भावी ह आज प्रबल हे, तेकर सेतन अइसन सुखद आयोजन होथे, अइसन स्वर्णिम आयोजन होथे, जेमा आप और हम सब बैठ के भगवान के गौरव गुणगान करत हन गा। राम राज्य कइसे रिहिस होही, अइसे एक मनखे खोजथे, पूछथे, त राम राज्य अइसने रिहिस भैया, जेमा एक झन राजा बैठ के गोठियात रिहिन हे अउ प्रजा मन बैठ के ओकर बात म हुंकार लगात रिहिन हे, ओकर बात ल मानत रिहिस हे। राम राज्य आदर्श के राज्य रिहिस, सर्वसम्मत के राज्य रिहिस हे, सर्व उत्थान के राज्य रिहिस। तेकरे सेतन कहे घलो हे ना, दैहिक दैविक भौतिक तापा, राम राज काहू नहीं व्यापा। दैहिक, दैविक अउ भौतिक रूप से कोनो परेशानी नहीं रिहिस, वो राम राज्य रिहिस। आज देखो संत समाज, वो राम जेन एक अइसन आकाश हे, अउ मोह, सती के मोह एक धुआं बरोबर हे साहब। चकित मनखे, भ्रमित मनखे ला सत्य समझ नहीं आय, अइसे कहिस गा। जे मोह ले ग्रसित हे ना, ओला सत्य समझ नहीं आय, सत्य ओला झूठा लगथे, कड़वा लगथे। समाज म घलो कोनो अइसन मनखे रथे, जेला सियान मन चेताय बताय के उदिम करथे कि मान जा गा, बंटवारा झन हो जी, अभी ते समझ जा। लेकिन वो मनखे लगथे कि मोर अनहित चाहत हे गांव वाला मन ह। लेकिन अइसे नहीं हे भैया। सत्य ल समझे में मनखे अपन अज्ञानता ला रख देथे, अपन मोह ला रख देथे, अपन जिंदगी के संतोष ला त्याग देथे। गोधन गज धन बाजि धन और रतन सब खान, और जब आवे संतोष धन सब धन धूरि समान। आज देखो संत समाज, शंकर भगवान के हृदय में बहुत विषाद पैदा होथे। रामचरित मानस म एक विषाद अउ एक निषाद। एक ठन जेन ला निषाद किहिस, जे राम के चरणन ला पाइन, अउ आज शंकर भगवान ला विषाद उत्पन्न होत हे। निषाद जेला जिंदगी में कहीं चीज के साध नहीं रहा, तेला निषाद कहे जाथे भैया। अउ विषाद कोनो भी अइसन कृत्य बर संताप होथे, आत्मग्लानि होथे, वो जिंदगी के विषाद हे भैया। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज किहिस, असती किन्ह सीता कर वेसा, सिव उर भयउ विषाद विशेषा। शिव जी के हृदय में बड़ा विषाद उत्पन्न होथे, किहिन संत समाज। अउ आज बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज किहिस कि शंकर भगवान मन म संताप लिए राम भक्ति म लीन हे, राम भक्ति म चूर हो जथे संत समाज। जिंदगी में राम के भजन भाजन करना अति आवश्यक हे। आवव, पुनः गीत और संगीत के अंतराल के संग पुनः जुड़बो रामचरित्र मानस के डहर। बोलो सियापति रामचंद्र की जय। हाँ, प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। कबीरा खड़े बाजार में और सबके लागो पैर, और ना काहू से दोस्ती, और ना काहू से बैर। कबीर दास के उल्टा बानी। वाह गुरुजी, वाह गुरुजी। कबीर दास के उल्टा बानी। लहरा ले गुरुजी, लहरा ले। अउ बरसिला कमरा। यो बेदेला पानी दे होए। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसेला कमरा, भेजेला पानी दे। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसेला कमरा, भेजेला पानी दे। बरसेला कमरा, भेजेला पानी, बरसेला कमरा, भेजेला पानी दे। बरसेला कमरा, भेजेला पानी, बरसेला कमरा, भेजेला पानी दे। ये बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसेला कमरा, भेजेला पानी दे। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसेला कमरा, भेजेला पानी दे। जय हो। कौआ के डेन म पीपर करे बासा, मुसवा के बिल म बिलई घुमे नासा से। कौआ के डेन म पीपर करे बासा, मुसवा के बिल म बिलई घुमे नासा से। वास्तव संत समाज, ये गीत जेन ला कबीर दास के उलटबासी गीत कहे जाथे साहब, जेन ला हमर बबा मन के मुंह ले सुनत सुनत आत हन। ये गीत के रचनाकार हरे आदरणीय परम सम्माननीय सीताराम श्याम गुरुजी, पैरी बालोद के रहवासी गुरुजी के लिखे ये गीत, जेन ला हमर राजिम तीर पिपरौद के हाई स्कूल में लिखिन हे कथे गा। हाँ। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसेला कमरा भीगेला पानी जी। कमरा कभू बरसे नहीं दाई अउ पानी कभू भीगे नहीं, लेकिन लेखक के उत्कृष्टता ला देखव, लेखक के परिपक्वता ला देखन, विशिष्टता ला देखन, जेन किहिस कि कौआ के डेना म पीपर करे बासा, अउ मुसवा के बिला म बिलई होवय नासा गा, अइसे किहिस। कौआ के डेना में बड़े जान पीपर रूख ह बासा करे ल सकही सियान? नइ सके भइया, इम्पॉसिबल हे। लेकिन कबीरदास कि संध्या सुमिरन आरती भजन भरोसे दास, मनसा वाचा कर्मणा कबीर सुमिरन सार। कबीर ये युक्ति अउ सुक्ति बताइस कि मनखे के जिंदगी म कतको विपदा आ जाए, दुविधा आ जाए, लेकिन मनखे ला डिगना नइ हे साहब। किहिस कि कौआ के डेना म पीपर करे बासा, अउ मुसवा के बिला म बिलई होवय नासा गा। बिलई मर जाही, रूख रई म चढ़ जाही, कुकुर कुदाही ता। लेकिन मुसवा के बिला म नइ खुसरे वो बिलई हा। आओ, वास्तव म संत समाज ये शब्द के हेर फेर ला देखन, जेन किहिन का कि शब्द ही गीता बना, शब्द ही कुरान, शब्द ही गीता बना, शब्द ही कुरान। जिसने शब्दों के सलीकों से इबादत की है साहिब, वही तुलसी, वही मीरा और वही कबीरदास बना, वही कबीरदास बना, वही कबीरदास बना। कौआ के डेना म पीपर करे बासा, मुसवा के बिला म बिलई होवय नासा रे। कौआ के डेना म पीपर करे बासा, मुसवा के बिला म बिलई होवय नासा रे। ये बोझो बोझो गोरखदास अमृत बानी, बरसे ला कमरा गिरे ला पानी रे। बोझो बोझो गोरखदास अमृत बानी, बरसे ला कमरा गिरे ला पानी रे। बैठे बैठे ताली के साथ। तरी रे गहिरा म पर पनिहार, लइका के गोद म खेले महतारी रे। तरी रे गहिरा म पर पनिहार, लइका के गोद म खेले महतारी रे। बांधे ले घोड़ा भागे ले कोटा, चढ़ के नगाड़ा बजावत हे वोटा रे। बांधे ले घोड़ा भागे ले कोटा, चढ़ के नगाड़ा बजावत हे वोटा रे। ये बोझो बोझो गोरखदास अमृत बानी, बरसे ला कमरा गिरे ला पानी रे। बोझो बोझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे ला कमरा गिरे ला पानी रे। ये बोझो बोझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे ला कमरा गिरे ला पानी रे। बोझो बोझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे ला कमरा गिरे ला पानी रे। बोझो बोझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे ला कमरा गिरे ला पानी रे। बोझो बोझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे ला कमरा गिरे ला पानी रे। बोझो बोझो गोरखनाथ अमृत बानी, अजी बरसे ला कमरा भीजे ला पानी रे। अजी बरसे ला कमरा भीजे ला पानी रे। प्रेम से बोला सियापति रामचंद्र की, उमापति महादेव की जय। बोलो सियापति रामचंद्र की जय। सत्संग के अमरइया म हरि चर्चा के पुरवइया लेवत बइठे मानस के मुमुक्षु, मानस के चेतक, मानस के राजहंस संत शिरोमणि बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज किहिस, परम पुनीत न जाई तजी, किए प्रेम बड़ पापू। अउ प्रगटे न कहत महेश कछु, हृदय अधिक संतापो। आज देखो, शंकर भगवान बड़ बड़ अचरज होगे कका, परम पवित्र सती जेला छोड़त नी बने, न प्रेम करत नी बने। काबर? सती साक्षात जगत जननी वैदेही सीता मैया के रूप धारण कर ले रिहिन गा। आज देखो, आज शंकर भगवान के हृदय बहुत व्यथित हे, दुखी हे। पत्नी कोनो अइसन कृत्य झन कर बइठन जेकर ले पति ला संताप होय जिंदगी। दू झन पति पत्नी रहाय, गांव वाला मन अचंभित होगे कि कइसे दिन रात हाँसत रथे जी, ओकर घर कइसे हाँसी के आवाज आथे अइसे। वो गांव कुछ सियान मन सकला के ओकर घर में चल दिस। ये तुंहर दिन रात हाँसे के राज हरे थरे का अइसे? हाँ। दिन रात कइसे हाँसत रथो गा तुमन बंसी अइसे? बंसी कथे, बाई मोर अब्बड़ घुस्सैलिन हे जी, भड़क जथे, घुस्सा होथे, अउ जब जब घुस्सा होथे ना, चटवा ल धर के किट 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 मारे बर कुदाथे, पर जथे तब वो खल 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 हाँसथे, नी परे तब मैं खल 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 हाँसथों, अइसे कहा। हाँ। अइसन प्रेम संबंध नी रहना चाहिए साहब। जिंदगी मा पत्नी कुछ अइसन कृत्य झन कर बइठे जेकर ले पति ला संताप हो साहब। जब विवाह होथे ना, दो दिल के बंधन के संगरा मा दो हृदय के बंधन हो जाथे संत समाज। अउ जब दो अभिमत एक हो जाए, तब एक अइसन संगोष्ठी होथे जेन हमर तोर जिंदगी मा वो परम सत्ता के संघरा में परम सुख ला हमर तोर जिंदगी मा भांपे के जतन करथे। आवव, हमर कहानी पुर गे अउ दार भात चुर गे। आवव, जाए के बेरा हो गे कहात हे। अब हमो मन ला दू जगह अउ जाना हे गा। आवव संत समाज, एक गीत आप सबके बीच में रखन, जेला आदरणीय परम सम्माननीय आयोजक मंडल हमर बीच में रखे हे। मीरा प्रेम दीवानी, आवव। नाचना जिंदगी भी होता है, नाचना जिंदगी भी होता है। एक बार प्रभु के नाम से झूम के देखिए, मीरा बन के झूम के देखिए, नाचना तो बंदगी भी होता है, नाचना तो बंदगी भी होता है, नाचना तो बंदगी भी होता है। आवव, आप सब ला प्रणाम निवेदित करत के अपने बातों को मैं खुद का गुलाम करता हूँ। जो पसंद आए आपको, मैं वही काम करता हूँ और मेरे माँ बाप ने दी है शिक्षा मुझे। जाते जाते आप सबको प्रणाम करता हूँ, जाते जाते आप सबको प्रणाम करता हूँ। बोलो सियापति रामचंद्र की जय। हाँ, मीरा हो मीरा, मीरा। हो, हो, हो। मीरा, मीरा, मीरा। प्रेम किया था मीरा ने, सीना चीर देखा डाला। और कहते हैं क्या, क्या? का गे तेरी आँखियों में पानी, का गे तेरी आँखियों में पानी, ओए, का गे तेरी आँखियों में पानी, का गे तेरी आँखियों में पानी, ओए। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने। का गे तेरी आँखियों में पानी, का गे तेरी आँखियों में पानी, ओए, का गे तेरी आँखियों में पानी, का गे तेरी आँखियों में पानी, ओए। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने। दीवाने, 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 ओ मेरा कृष्ण दीवाने, ओ मेरा श्याम दीवाने, ओ मेरा कृष्ण दीवाने, ओ मेरा श्याम दीवाने। श्री राधे। हंस के तू पी ले विष का प्याला, तोहे का डर तोरे संग गोपाला, तोहे का डर तोरे संग गोपाला। हंस के तू पी ले, हो मेरा, मेरा, हो, मेरा, मेरा, मेरा। हंस के तू पी ले विष का प्याला, तोहे का डर तोरे संग गोपाला, तोहे का डर तोरे संग गोपाला। तेरे तन की ना होगी हानि, तेरे तन की ना होगी हानि, ओए, तेरे तन की ना होगी हानि, तेरे तन की ना होगी हानि, ओए। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने। दीवाने, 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 ओ मेरा कृष्ण दीवाने, ओ मेरा श्याम दीवाने, ओ मेरा कृष्ण दीवाने, ओ मेरा श्याम दीवाने। मेरा दीवानी रे मेरा मस्तानी, मेरा दीवानी रे मेरा मस्तानी, ओ मेरा दीवानी हो गई रे, मेरा मस्तानी हो गई, ओ मेरा दीवानी हो गई रे, मेरा मस्तानी हो गई, ओ मेरा दीवानी हो गई रे, मेरा मस्तानी हो गई, मेरा दीवानी हो गई, मेरा मस्तानी हो गई, ओ मेरा दीवानी हो गई रे, मेरा मस्तानी हो गई, ओ मेरा दीवानी हो गई रे, मेरा मस्तानी हो गई। प्रेम से बोलो सियापति रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। हेलो, चेक।